ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग प्रथा शुक्ला के जय जोहार। अब सुनो आज के प्रमुख समाचार। जांजगीर चांपा जिला के पिहरी गांव में बोरवेल म फंसे 11 बछर के लइका राहुल साहू ला काली देर रतिहा सुरक्षित बाहर निकाल ले गे हे। मुख्यमंत्री ह राहुल के हाल जाने बर अस्पताल पहुंचिन। खेलो इंडिया यूथ गेम्स म छत्तीसगढ़ खिलाड़ी मन ह अच्छा प्रदर्शन करत 11 ठिन पदक पाए हे। अउ प्रदेश के सबो सरकारी स्कूल म काली ले नवा शैक्षणिक सत्र शुरू होवत हे। एखर संग काली ले स्कूल म शाला प्रवेशोत्सव घलो शुरू हो जही, जउन अवइया 15 जुलाई तक चलही। जांजगीर चांपा जिला के मालकरौदा विकासखंड के पिहरी गांव म बोरवेल म फंसे 11 बछर के लइका राहुल साहू ला काली देर रतिहा सुरक्षित बाहर निकाल ले गे हे। एनडीआरएफ, एसडीआरएफ, जिला प्रशासन अउ सेना के मदद ले 104 घंटा के ऑपरेशन के बाद राहुल ला 60 फीट गड्ढा ले बाहिर निकाले गिस। बाहिर आतेच राहुल ला तुरते एम्बुलेंस के मदद ले बिलासपुर के अपोलो अस्पताल म भर्ती कराए गिस। एकर बर पहिली ले ही ग्रीन कॉरिडोर बना ले गे रिहिस। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज नई दिल्ली ले रायपुर लहुटिन अउ सीधा हेलीकॉप्टर ले राहुल के हालचाल जाने बर बिलासपुर के अपोलो अस्पताल बर रवाना होइन। उमन ह राहुल के परिजन ले घलो भेंट करिन अउ डॉक्टर ले राहुल के स्थिति के जानकारी लेन। उमन ह डॉक्टर ला बने इलाज करे के निर्देश घलो दिन हे। एकर ले पहिली बिलासपुर संभागायुक्त डॉक्टर संजय अलंग अउ आईजी रतनलाल डांगी ह अपोलो अस्पताल पहुंच के राहुल के स्वास्थ्य के जायजा लीन। उहें, बिलासपुर कलेक्टर डॉक्टर सारांश मित्तर ह आज बिहनिया जानकारी दिन के राहुल ह स्वस्थ हवय अउ ओ ह बिहनिया नाश्ता घलो करे हे। हालांकि हल्का ओला बुखार घलो आए हे। उहें, राहुल के इलाज करत बाल रोग विशेषज्ञ डॉक्टर सुशील कुमार ह बताइन के राहुल के स्थिति अभी स्थिर हे अउ ओ ह खात पियत हवय। राज्यपाल अनुसुईया उइके ह बोरवेल ले राहुल ला सुरक्षित बाहर निकाले म एनडीआरएफ, एसडीआरएफ, जिला प्रशासन, पुलिस प्रशासन अउ सेना समेत सबो सहयोगी के सफल प्रयास बर ओखर हार्दिक अभिनंदन करिन हे। उहें, पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह राहुल ला सुरक्षित बोरवेल ले बाहर निकाले बर घलो रेस्क्यू टीम के सदस्य, एनडीआरएफ अउ जिला प्रशासन ला बधाई दीन हे। प्रदेश म कोरोना संक्रमण के मामला एक घांव फेर बाढ़त जात हे। काली 38 ठिन नवा मामला आगू आए हे। एला मिलाके राज्य म कोरोना के सक्रिय मरीज मन के संख्या बाढ़ के 195 पहुंच गे हे। रायपुर जिला म काली सबले जादा 18 झिन मरीज मिलिन। स्वास्थ्य विभाग डहार ले जारी करे बुलेटिन के अनुसार राज्य के आठ ठिन जिला म कोरोना के एक भी सक्रिय मरीज नइ हे। इही बीच स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह एक ठिन बयान जारी करके किहिन हे कि राज्य म कुछ दिन ले कोरोना संक्रमण बाढ़त दिखाई देत हे। ओमन ह चिंता जतात हुए कहिन कि लोगन मन म कोरोना के प्रति सजगता म कमी आए हे अउ सार्वजनिक जगह म सावधानी नइ बरते जात हे। श्री सिंहदेव ह घलो कहिन कि अभी प्रदेश म संक्रमण के संख्या कम हे, फेर चौथा लहर के संभावना ल ध्यान म राखत हुए जादा सावधानी बरते के जरूरत हवय। ओमन ह कहिन हे कि कोरोना के नवा वेरिएंट घलो आवत हे, हालांकि एह जादा खतरनाक नो हरय, फेर स्वास्थ्य मंत्री ह लोगन मन ले कोरोना रोधी टीका जरूर लगाए जाए के अपील करिन हे। त्रिस्तरीय पंचायत उपचुनई म प्रत्याशी मन के नांव वापसी के बाद अब राज्य म जनपद सदस्य के तीन, सरपंच के 22 अउ पंच के 406 पद म निर्विरोध निर्वाचन के स्थिति बन गे हे। उहें, जनपद पंचायत सदस्य के तीन, सरपंच के 62 अउ पंच के 52 ठिन पद पर 28 जून के बिहनिया 7 बजे ले मंझनिया 3 बजे तक मतदान होना हे। जनपद सदस्य के नौ, सरपंच पद बर 206 अउ पंच पद बर 114 झिन प्रत्याशी चुनई मैदान म हवय। खेलो इंडिया यूथ गेम्स म छत्तीसगढ़ के खिलाड़ी मन ह अच्छा प्रदर्शन करत 11 ठिन पदक पाए हे। एमा दू ठिन स्वर्ण, तीन रजत अउ छह ठिन कांस्य पदक शामिल हरय। ए उपलब्धि बर मुख्यमंत्री भूपेश बघेल ह सबो खिलाड़ी मन ला बधाई अउ शुभकामना दीन हे। जानबा के अनुसार हरियाणा के पंचकुला म आयोजित खेलो इंडिया यूथ गेम्स म छत्तीसगढ़ राज्य ले 13 ठिन खेल म 122 झिन खिलाड़ी मन ह भाग ले। छत्तीसगढ़ ला पहिली स्वर्ण पदक वेटलिफ्टिंग म मिलिस। एमा ज्ञानेश्वरी यादव ह 164 किलोग्राम वजन उठाके अपन पुराना रिकॉर्ड ला तोड़त हुए स्वर्ण पदक हासिल करिन हे। अइसने दूसर स्वर्ण पदक मलखंभ म छत्तीसगढ़ ला सरिता पोयाम ह दिलाइन हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़त बाचे समाचार कोति। भारतीय सेना ह किहिन हे कि 3 महीना बाद अग्निवीर मन के पहिली भर्ती रैली आयोजित करे जाही। थल सेना के उप प्रमुख लेफ्टिनेंट जनरल पीएस राजू ह नई दिल्ली म संवाददाता मन ल बताइन कि अग्निवीर जवान मन 6 महीना के प्रशिक्षण के बाद सेना म 3.5 बछर तक अपन सेवा दे सकही। थल सेना उप प्रमुख ह किहिन कि 4 बछर के अंत म सेना ह 25 प्रतिशत अग्निवीर ला सेना म बनाए राखे ऊपर विचार करही, जेकर करा सेना म रहे बर पर्याप्त योग्यता होही। सेना उप प्रमुख ह बताइन कि सेना म लगभग 40,000 अग्निवीर मन के भर्ती करे जाही। प्रदेश के सबो सरकारी स्कूल म काली ले नवा शैक्षणिक सत्र शुरू होए बर जात हे। एकरे संग काली ले स्कूल म शाला प्रवेशोत्सव घलो शुरू हो जाही, जउन अवइया 15 जुलाई तक चलही। एक पाली म लगइया स्कूल ह बिहिनिया 10 बजे ले खुलही, त उहें दू पाली वाले स्कूल ह बिहिनिया 7:30 बजे ले अउ मझनिया 11:30 बजे ले शुरू हो जाही। रायपुर जिला म कई ठिन निजी स्कूल ह गर्मी ल देखत हुए छुट्टी ल 20 जून तक बढ़ाए जाए के इहां फैसला ले हे। एहे बीच सरकारी स्कूल म पढ़इया लइका मन ला पुस्तक अउ यूनिफार्म बांटे जात हे। उहें साइकिल घलो जल्दीच बांटे जाही। राज्य के पुलिस महानिदेशक अशोक जुनेजा ह आज वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले प्रदेश म कानून व्यवस्था अउ अपराध म नियंत्रण ल लेके पुलिस महानिरीक्षक अउ पुलिस अधीक्षक मन के एक ठिन बइठका लीन। बइठक म ओमन ह चिटफंड कंपनी के संचालक मन के खिलाफ होवत कार्रवाई के समीक्षा करिन अउ एमा तेजी लाए के निर्देश घलो दीन हे। एकर अलावा श्री जुनेजा ह नशीला पदार्थ के कारोबार, चोरी जइसे अपराध म प्रभावी नियंत्रण बर दोषी मन के खिलाफ कड़ा कार्रवाई करे बर घलो किहिन हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। आज राजधानी रायपुर समेत प्रदेश के कई ठिन जिला म बादल छाए हे। उहें बस्तर संभाग के कुछु जगह म गरज चमक के संग बारिश होए हे। मौसम विभाग ह रायगढ़, बिलासपुर, महासमुंद, दुरूग, बस्तर समेत प्रदेश के 19 ठिन जिला बर अलर्ट जारी करे हे। ए जिला म अवइया 24 घंटा के भीतरी गरज चमक के संग आकाशीय बिजली गिरे के संभावना हे। संगे संग कुछु जगह म बरसा घलो हो सकत हे। अउ अब थोड़कुन समाचार सार म। अनियमित वित्तीय कंपनी देवयानी प्रॉपर्टी लिमिटेड के निवेशक मन के डहार ले जमा करे गे पइसा ला 17 जून के बांटे जाही। सबो निवेशक मन ला रायपुर के मेडिकल कॉलेज ऑडिटोरियम म मझनिया 1 बजे तक उपस्थित रहे के निर्देश दे गे हे। बेमेतरा जिला के देवकर म ग्राहक सेवा केंद्र के माध्यम ले 26 लाख रुपया के धोखाधड़ी करे के आरोप म एक झिन माईलोगिन समेत तीन झिन संचालक ला साजा पुलिस ह गिरफ्तार करे हे। विश्व बुजुर्ग दुर्व्यवहार जागरूकता दिवस के अवसर म समाज कल्याण मंत्री अनिला भेड़िया ह आज रायपुर समेत देश भर के 22 ठिन शहर म सर्वेक्षण म आधारित राष्ट्रीय सर्वे रिपोर्ट के विमोचन करिन हे। अउ सरगुजा जिला के रामगढ़ म आषाढ़ के पहिली दिन के मउका म 2 दिन बर काव्यपाठ के आयोजन करे गिस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। जांजगीर चांपा जिला के पिहरीद गांव म बोरवेल म फंसे 11 बछर के राहुल ला काली देर रतिहा सुरक्षित बाहर निकाल ले गे। मुख्यमंत्री ह राहुल के हालचाल जाने बर अस्पताल पहुंचे। अउ प्रदेश के सबो सरकारी स्कूल म काली ले नवा शैक्षणिक सत्र शुरू होवत हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार इहें सिरावत हे। जय जोहार।